करे प्यार प्यारा भुलाए छॾी असांखे रणनि में रुलाए छॾी। वञी दूर दिलदार दोखो ॾेई सॼी ख़ल्क़ मूं ते खिलाए छॾियई। चमन हसरतुनि जो उजाड़े सॼो उमेदूं मिटीअ में मिलाए छॾियई। सिधो दुश्मननि सां मिली ऐं खिली जिगर जान जे राह जलाए छॾियई। ख़बर नाहे एॾो असां खां परे पले पाण खे छो अलाए छॾी। ॾिसो शाज़िया छोकिरिया चरी इहा ॻाल्हि हर हंधि हुलाए छॾियई। तो बिन पंहिंजो पाण उजाड़े वेठी हां, सपननि जा सभु बाग़ ई साड़े वेठी हां। कहिड़े पार खां ईंदे मुंहिंजा परदेसी तुंहिंजा सभु मां रस्ता ताड़े वेठी हां। सारे जग जा सूर ॾेई वएं मूंखे तूं से सभु पंहिंजे दिलि में वाड़े वेठी हां। केर बि मुंहिंजो नाहे अकेली आहियां मां, पोइ बि पंहिंजे रब ते भाड़े वेठी हां। जन्मे वर्क विसाल संदो हिकिड़ो न रहियो, कुर्बन जूं से कापियूं फाड़े वेठी हां। तुंहिंजे पोयां जोगिण बणिजी वियो जाना, दुनिया जा दस्तूर लताड़े वेठी हां। पल पल तुंहिंजा पूर पवनि था शाज़ीअ खे, हेल बि लुड़क अखियुनि मां लाड़े वेठी हां। हेल बि सारण कोन छॾी, हंजूं हारण कोन छॾी। वासो तुंहिंजो मुंहुं में आ पर धार गुज़ारण कोन छॾी। रोज़ करे जोखा ऐं जफ़ाऊं दूर धिकारण कोन छॾी। नेण खंजर खां तेज़ बणाए यार निहारण कोन छॾी। शाज़ी तुंहिंजी बानी आहे पोइ बि मारण कोन छॾी।